आज की वीडियो में हम बात करें कि एनएफटी के बारे में। एनएफटी क्या होला? तो एनएफटी के फुल फॉर्म होला नॉन फंजिबल टोकन। कुछ ऐसन इमेजेस, कुछ ऐसन एनएफटी मतलब कि बोल सके कुछ ऐसे आर्ट जो कि यूनिक होके ओकरा कहल जाला नॉन फंजिबल, मतलब नॉन रिप्लेसमेंट। जैसे कि हई हमार जो हम कपड़ा पहनले बानी, ई कपड़ा बा, ठीक बा। ऐसा कपड़ा तो बहुत सारा होई, लेकिन ई क्वालिटी एकदम सेम टू सेम ना मिली। एकरा कहल जाला नॉन फंजिबल, मतलब एकरा के रिप्लेसमेंट ना कर सकेला। ऐसे कि ये हम पहनले बानी, जैसे आप सुनलक में बड़ स्टार के कपड़ा, मोदी के कपड़ा पता नहीं कितना कितना करोड़ में बेचाला। वो काहे वाला कि वो मतलब नॉन रिप्लेसमेंट बा। वैसे तो बहुत है, लेकिन मोदी पहनले बहन वैसे तो ना मिली। तो इसे नॉन फंजिबल टोकन होला। ऐसे ही आर्ट में, डिजिटल आर्ट के साथ में एकरा के टोकन को ऐड कर दिया जाला, तो वो हो जाला नॉन फंजिबल टोकन। वो जो एनएफटी होला आप जो खरीद सके नहीं और उसके भाव बढ़ी तो आप बेच भी सके नहीं। हम खुद इन्वेस्टमेंट करे नहीं। अगर आपको सीखे बात तो चैनल सब्सक्राइब करो, बहुत सारे वीडियोस चैनल पर जाके देखिए।